आई चंपा। आई बिजली, कहाँ रहिस रे अभी? मोला कथस बहिनी, मैं तो कोटवार के अंडा सेवत बइठे हों। छी रे। ते कहाँ रहेस रे? आई, मैं 6 महीना हो गे रे, गंडई में रहिथों। गंडई में? हाँ, हमर बहिन बेटा आए हे ना। अच्छा। तो भांटो के सेवा जतन कर। बने, हाँ, धंधा पानी चलत हे? चलत हे, चलत हे। वो बहिन बेटा आइस ना, तुहाँ गे रहेंव। अइसे मोला कहिबे बहिनी, मोर तो हाल चाल दुनों खराब हे, हाल ह बेकार हो गे, चाल में काला बोलबे, चाल अति खराब हो गे, पूरा छर्रा कटोरी छदर दे हे। का हो गे रे? कइसे करबे, कोटवार के पीछे भागत बहिनी, ओकर सुध में एकदम रोथों वो। छोड़ रे, कोतवाले के पाछू में रथस ते ह। आई तो हमर कोतवाल, अब कइसे करबे, मया ह रहि रहि के पलपलावत हे बहिनी। अउ दूसरा तो नइ दिखे रे? हम तोर असन नइ हन वो 15 ठन छटइया। निच्चट ओकर चेहरा ल देखे हस कोतवाल के? कइसे? बेंदरा कस दिखथे निच्चट। ते मुंह संभाल के बात कर। दिखथे रे उसने। मैं ओकर ले नंगत मया